बोल सियावर रामचंद्र की जय हो। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै, नमो नमः। बोल सियावर रामचंद्र की जय हो। ज्ञानी गुण सुरी के आधार, मोरे शारदे माई। आके लगा दे बेड़ा पार। हो मैया, आके लगा दे बेड़ा पार। मोरे शारदे माई, आके लगा दे बेड़ा पार, ओ मैया, आके लगा दे बेड़ा पार। आके लगा दे बेड़ा पार, ओ मैया, आके लगा दे बेड़ा पार। गली गली चोरी के अंधार, गली गली चोरी के अंधार, मोर शारदे माई। आके लगा दे बेड़ा पार, ओ मैया, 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 आके लगा दे बेड़ा पार। बोल सियावर रामचंद्र देव की जय हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री तुलसीदास जी के चरण कमल में बारंबार सिर नाव। गुण गावो प्रभु राम के, श्री हनुमत होहु सहाय। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। अपने अपने घरन के सबका हो गोपीर, और तुम्हें फिर सब घरन की धन्य धन्य रघुवीर। सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोर जुग पानी। अखिल भुवन के नायक, जगताधार पारब्रह्म परमेश्वर प्रभु राम चरणों में शत शत नमन करन। मेरे रोम रोम में बसे मेरे इष्ट देव अत्यंत बलवंत हनुमंत लाल जी महाराज ला प्रणाम करन। पावन भूत भोलेनाथ सिद्धेश्वर महादेव के चरणों में शत शत नमन करन। साथ ही साथ ए पावन धरा भाठागांव के सोनकर में आयोजित जतेक भी ए राम कथा में जुड़े हुए हो, दानदाता हो, चाहे वो दान श्रम के हो, धन के हो, या किसी भी प्रकार के सहयोग के भी दान हो, समस्त दानदाता मन ला शत शत नमन करन। ए पारा के समस्त नीर क्षीर विवेकी निर्णायक बुद्धिजीवी संत सियान मन ला, साथ ही साथ करुणामय ममतामय वत्सलमय माता मन ला सादर प्रणाम करन। साथे साथ अतेक मध्य रात्रि से हमन इंतजार करत रहेन, देखते देखत में 5 बज गे। तभो श्रोता के अपार भीड़ हे, अउ नहीं हे त हनुमंत लाल जी महाराज बैठे हे, श्रोता कहीं ना कहीं से बैठे हे। साथ ही साथ हृदय से हम धन्यवाद दन अपन सुमधुर वाणी से ए मंच के उद्घोषक मोर आदरणीय श्री मौसा जगन बाबा के शिष्य, नहीं का, मैं धोखा खा गे रहेंव, गाड़ी दौड़त दौड़त आवत, मोर मौसा आहे का कि इहाँ देख ठन त मौसा के बड़े बेटा आहे। नहीं गुरुजी, साथ ही साथ मोर भैया, बड़े भैया उद्घोषक ला नमन करन, साथ ही साथ हम जैसे बैसुरा मन के आवाज ला दूर दूर तक प्रसारित करइया, खटिया में सुते दी होही, तुहू मन गारी देत होही, कहाँ भैंसा के आवाज सुनाई मिलत हे 5 बजे। काबर सुबह सुबह बेला हे, कई झन मन रात भर जागे त कनवात होही माइक के आवाज ला सुन के। उहू मन ला खटिया में बैठे बैठे तुहू मन ला सत हृदय से प्रणाम करन। अउ साथ ही साथ विशेष तौर पे मैं दूरसंचार के माध्यम से बड़े भैया त्रिलोक स्टूडियो, जेकर माध्यम से मोर अनेकों वीडियो यूट्यूब में आप मन देख सकत। बड़े भैया के प्यार मिलते रहिथे, अपितु रायपुर के साथ साथ बड़े बड़े दूर दराज राज्यों में जात रहिथे, तिहां तिहां बड़े भैया त्रिलोक मिलते रहिथे, जेकर माध्यम से मोर मंडली दूर दूर तक प्रसारित होवत हे। एक बार त्रिलोक स्टूडियो के लिए एक बार जोर से ताली हो जाए, एक बार जोर से ताली हो जाए। ये स्टूडियो के ही कारण होथे भैया, जो आपके मोहल्ला राम कथा होवत हे तो दूर दूर तक प्रसारित होवत हे। एक बार त्रिलोक स्टूडियो चैनल ला लाइक करू, सब्सक्राइब करू अउ का कहिथे, घंटा ल बजाओ। नहीं, एक बार भी एक बार प्रेम से ताली हो जाए, ज्यादा समय नहीं मिले। काबर कम टाइम मिले, 50 मिनट, अउ 50 मिनट में यहाँ अपार भीड़ ला देख के ऐसे लगत हे कि मैं कोनो कुरिया में बैठ के रिहर्सल करत हूँ का। बड़े मंच देख के आदमी हो गए तो लगथे नहीं, थोक थोक लगथे गुरुजी। ज्यादा समय नहीं लेते हुए काबर, आओ आप मन ला सीधा ले चलथंव राम चर्चा की ओर। काबर बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज ने कलि मल हरन रामचरित मानस के वर्णन करिस, जहां 227 भाखा में लिखिस। अउ 227 भाखा में लिखिस त सबसे ज्यादा उपयोग छत्तीसगढ़ी बोली करिस। काबर ये छत्तीसगढ़ के नता ना भैया राम से बहुत कुछ हे। काबर वो दुलौरिन बेटी हे कौशल्या माता, तेकर बेटा राम हरे। अउ छत्तीसगढ़ में जतेक भी आदमी सब भांचा मन के पांव परथे त ओकर श्रेय जाथे रामचंद्र भगवान। भले भांचा दरुहा राहय, कइसनो राहय, लेकिन भांचा मन के इज्जत करथे। आओ आप मन ला ले चलथंव सुंदरकांड की ओर, जहां सुंदरकांड काबर कस बड़े भैया पता हे? सुंदरकांड एकर सेती कि काबर एकर नाम सुंदर हे। संत सियान मन बताथे सुंदरकांड एकर सेती अउ किही काबर एमा 60 दोहा हे, जहां 30 दोहा हनुमंत जी के हे, त 30 दोहा भगवंत जी के हे, भगवंत जी के हे, भगवंत जी के हे। भक्त अउ भगवान ला सामंजस्य के कहानी बताई। ये कांड इतना सुंदर हे, काबर एमा आठ बार सुंदर लिखा हे। अउ आठ बार सुंदर लिखा हे ना ममा दाई, त बात कुछ अउ होही, काबर एकर नामे सुंदर हे। आओ, आज सुंदरकांड में हनुमंत लाल जी महाराज काय खोजे बर गे? भक्ति के खोज करे। अउ भक्ति ना भैया इसने नहीं मिलने वाला। भक्ति के लिए त्याग करे लगथे, तपस्या करे लगथे, तब भक्ति मिलथे, साधारण नहीं मिलने वाला इसने। तब तक तोर जीवन में राम नाम जप जाही, राम के नाम अलख जप जाही, तब भक्ति मिलही। वैसे भक्ति ना भैया तीनों झन। पहला भक्ति कोन खोजिस? पहली बार भक्ति खोजिस मोर प्रभु राम। राम जी ल भक्ति मिलिस ते दुनिया प्रकाश करिस। दूसरा भक्ति खोजे ल गिस हनुमंत लाल जी महाराज, उहू ल भक्ति मिलिस ते दुनिया विकास करिस। तीसरा भक्ति रावण तको ल भक्ति मिलिस, काबर रावण जबरदस्ती भक्ति ले ते दुनिया विनाश करिस। मंजिल एक है बट राह राह अलग है, रद्दा अलग है लेकिन मंजिल एक है। तीनों झन भक्ति खोजिस, लेकिन जैसे जैसे पाइस तैसे तैसे दुरुपयोग अउ सदुपयोग करिस। साथ ही साथ हनुमंत लाल जी महाराज ने भक्ति खोजे बर गिस त तीन झन दाई मिलिस। पहला दाई कोन? सुरसा, जो सर्प के माता है, जो सर्पों के माता है सुरसा, जो स्वर्ग लोक के दाई है। दूसरा मिलिस सिंहिका, जो पताल लोक के दाई है, अउ तीसरा मिलिस लंकिनी, जो मृत्यु लोक के दाई है। अउ कुछ काम करे जाथन ना भैया, तो दाई ददा का आशीर्वाद होना बहुत जरूरी है। जब तक दाई ददा का आशीर्वाद नहीं मिलही ना गुरुजी, तब तक कोई काम सफल होने वाला नहीं है। तोर काम सफल करही तो सिर्फ तीन झन, माता पिता गुरु। एकरे सेती लिखाय गा रामचरित मानस में, प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नावहि माथा। ये निस्वार्थ सेवा करथे माता पिता गुरु। एकर जीवन में कोई लालसा नहीं रहे, एकदम बताही नहीं, निस्वार्थ भाव बताही, तोर भलाई बर बताही। तो कभी भी कुछ काम करो ना भैया, तो भगवान में माथा टेके से पहिली ना अपन दाई के चरण ला छू लो। अउ ददा के कहना ल माना, ये दोनों कहना ल मान लू ना, तो मैं मंच में बैठ के बतात हूँ, कसम खा के कहत हूँ, ये दुनिया में तोला कोई हानि पहुंचइया नहीं रही, ये दुनिया में कोई तोला हानि पहुंचइया नहीं रही। आज हनुमंत लाल जी महाराज भक्ति खोजे बर कहाँ पहुंच गे? लंका। अउ लंका के मतलब का होथे गुरुजी? अधर्म के नगरी, अन्याय के नगरी, दुराचारी के नगरी, राक्षस मन के नगरी। ते लंका म आज हनुमंत लाल जी महाराज जाके ओ रावण ला समझावत, ओ रावण ला समझावत हे, जे रामचरित मानस में बताथे, 14 पात्र 17 बेर ले समझाई, फिर भी रावण नहीं समझी। ये 14 पात्र में एक पात्र हनुमंत लाल जी महाराज हे, जो आज ओकर लंका में जाके समझावत हे, बात मान जा रावण, बात मान जा भाई, राम से बैर करे में तोर कोई लाभ नहीं हे, राम से दुश्मनी करे में तोर कोई लाभ नहीं हे, उल्टा तोर हानि ही हानि हे। राम के ते चरण में चल जा, राम के गुणगान कर ले भाई, तोर उही में सार्थक हे। काबर आज बाबा जी गोस्वामी तुलसीदास जी ये चौपाई में लिखे हे, सुंदरकांड पंचम सोपान में दोहा क्रमांक 23 में, जहां बाबा गोस्वामी तुलसीदास लेखनी के माध्यम से लिखथे का, मोह मूल बहु सूल प्रद, त्यागहु तुम अभिमान। भजहु राम रघुनायक, कृपा सिंधु भगवान। हे रावण, ते मोह ल त्याग दे भाई, ते अज्ञान जैसे बात मत करना गा। कोनो नासमझ ह करथे बात त समझ आथे, कोनो अनपढ़ ह आने ताने बोलथे तेकर भाखा तको समझ आथे, लेकिन ते अतेक बड़ ज्ञानी होके नासमझ जैसे बात करत हस। ते अतना बड़ ज्ञानवान होके चार वेद, छह शास्त्र पुराण, 18 पुराण, नौ व्याकरण के ते ज्ञाता, आठों काल के ज्ञाता रावण, तोला कोई समझ नहीं हे भैया। ते अतेक बड़ ज्ञाता, तभो तो समझदारी कुछ तो रख गा, कुछ तो समझदारी दिखा रावण। ते प्रकांड पंडित में गिनती आथस, ते अलवा जलवा कुल के रिहिस गुरुजी। ए जी देख ना गुरुजी, ध्याने अंते तंते। बोल वृंदावन बिहारी लाल की। नहीं गुरुजी, सही बताबे सियान ते हा। कोनो अनपढ़ आदमी कहिथे ते समझ आथे, अउ पढ़े लिखे कही ते समझ आही। अतेक बड़ प्रकांड पंडित ते हा, ते हा बार बार कहाथे, सब चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण कहाथे, जेकर महिमा ल बखान कर करके शेष शारदा मन के मुंह थक गे, हजार फन वाला शेष नाग तको चुप बैठ गे, जेकर महिमा ल गात गात तुहू जानथस, आठों काल के ज्ञाता हस रावण, जेकर महिमा ल गात गात आज पूरा पृथ्वी चराचर सब जेकर महिमा ल गाथे, ओला ते कम साधारण समझथस, ओला साधारण मनुष्य समझथस, आज ते ओला समझथस, ते खुद अतेक बड़ ज्ञाता हस। कम जोरहा रिहिस गा गुरुजी रावण ह? पुलस्त ऋषि के नाती रिहिस हे। अउ पुलस्त ऋषि इतना पाक ऋषि रिहिस हे, पूरा वंश इतना पाक रिहिस हे पुलस्त। रावण कहाँ लागे गा? रावण असन ना भूतो ना भविष्यति भैया, ना भूत में कोई रिहिस हे, ना भविष्य में कोई होवय। ओकर अइसे दुनिया में कोई आज तक होबे नहीं करे। काबर? 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती, मरे के बेरा दिया बाती तक नहीं बाती। कुछ बाचिस? तोर भैरव नगर में कोनो पार्षद बर खड़ा होतिस ना, एक तरफा वोट आतिस। कम होथे का? 1.5 लाख वोट होथे। कमजोरहा रिहिस रावण हा, अपन दसों भुजा में हिमालय सोझे उठा दे, इतना बलवान। एक दिन चपकइस ना, धागा जाइस। कमजोर रहिस का, धन मैटर में भी कोई कमी नहीं रहिस भैया। सोने सोन के पर्दा में राक्षसीन मन छेना चोचत। इतना पैसा वाला, अउ मैं कहिथंव काबर घमंड नहीं आही? आजकल तो दू ठक ट्रैक्टर रहिथे, ते अतरे तेल धरथे। वो तो रावण हे, लला लला लंकेश के चला, जब चले नहीं, फू धर कांपे, चिल्लावा नहीं, इतना शनि तक ला पाटी बांधे रिहिस कहिके। सूरज ला कहा, "ए सूरज, उग," त उगा, "बूड़," त बूड़ा। पवन ला कहा, "जादा होवत हवा, धीरे धीरे ला।" कमजोर रहिस रावण ह, नहीं रहिस हे, लेकिन बार बार भी समझे। हनुमंत लाल जी महाराज अब समझाय ल गिस, तिही कारण आज हनुमंत लाल जी महाराज बारंबार समझावत हे, "यद्यपि कही कपि अति हित बानी, भक्ति विवेक बिरति नहीं सानी।" जब जब बने बानी बोले नहीं हनुमंत लाल जी महाराज ह, त रावण कहे, "अते मोला बड़ा ज्ञानी समझ, बड़ा ज्ञानी समझ के मोला समझात हस, हे मूरख, ते मोर ले ज्यादा ज्ञानवान हो गे हस, ते मोर ले ज्यादा बुद्धिमान हो गे हस, ते मोला सिखावत हस।" "बोला अबही से महा अभिमानी, मिला हमें कपि गुरु बड़ ज्ञान।" अपन अहंकार में, बड़ा अभिमान में चूर चूर होके आज रावण ह तरेरत हे हनुमंत लाल जी ला। अउ काय कथे, आओ एक प्यारा भजन के बाद आगे चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की। बोल सियावर रामचंद्र देव की जय। राम नाम की गंगा बहत है, मन भर डुबकी लगाना हो। पतित पावन भगवान के दर्शन, सऊंहे सबो झन पावा हो, सऊंहे सबो झन पावा। चिटिक तैं गा ले हरि भजन ला, अउ जीवन सफल बना ले गा, रामायण गा होवत हवय ना। चिटिक तैं गा ले हरि भजन ला, जीवन सफल बना ले गा, रामायण गा होवत हवय ना। रामायण गा होवत हवय भैया, रामायण गा होवत हवय भैया, रामायण गा होवत हवय ना। त एमे न गुरुजी रावण ला महाअभिमानी किहिस। महा लग जथे न जे जगह में, तेकर महत्व कुछ अउ नहीं। सब ला देव कहिथे, लेकिन भोलेनाथ ला महादेव, महानदी, महा जहाँ लग जथे ना, त ओकर पावर बढ़ जाथे। एमे ना रावण ला महाअभिमानी किहिस, काबर? बाली ल तो अभिमानी किहिस, पर रावण ला महाअभिमानी किहिस। अउ बाली ल भी अभिमान हो गे रिहिस गा। अभिमान होना स्वाभाविक बात हे। कलयुग, अउ कलयुग ला आय, त्रेता युग या सतयुग, सब ला अभिमान होथे, तो कुछ न कुछ के अभिमान होही। जादा नहीं ना गुरुजी, त मोर चार झन टूरा हे रे, लेकिन अभिमान होथे जरूर। रावण ला महाअभिमानी किहिस, बाली अभिमानी रिहिस, बाली बिकट गरजय। जे पूरा दुनिया ल जीत ले रावण ला, तेला मैं काख में दबा के घुमात हंव। त मोर जइसे वीर कोई नहीं। त उही बात में ना रावण बड़ा गरजय। अरे मोर कहे ले तो चंदा सूरज मन उठे, मोर कहे ले ग्रह दशा मन निकलथे, अउ मोर कहे ले शनि ह मोर बात मानथे, त मोला कतना घमंड करना चाहिए। महाअभिमानी एकरे सेती किहिस, अउ महाअभिमानी एकरे सेती अउ किहिस गुरुजी, बात ला समझ के भी नहीं समझथे। वो जानथे, काबर गा, आठों काल के ज्ञाता रावण जानथे, भगवान हे जगदीश्वर हे, मोर मृत्यु एकरे साथ होही, एकरे हाथों होही, तेकर सेती जानत रिहिस, तभो ले नहीं, का होगे, मोर भगवान मारे ला आय, भगवान के हाथों मोर मृत्यु होही, कहिके नहीं मानत रिहिस रावण। काबर, मैं जीत लूहूं, हनुमंत लाल जी महाराज ला कहा, मैं जी लूहूं, दिग दिगांतर तक अमर हो जाही मोर राम नाम। मैं राम के नाम ला ले लूं, मोर युगो युगो तक मोर नाम अमर हो जाही, लेकिन वो भी अमर काय काम के जो मैं भवसागर में किंदरत रहूं। ओकर ले अच्छा मैं राम से दुश्मनी करहूं, ओकर हाथ से मरहूं, त मैं सीधा बैकुंठ जाहूं। अउ बैकुंठ जाहूं त मोर जीवन सार्थक हो। वो कर्म करिस रावण ह, जेकर कारण भगवान ला भी अवतार लेके, ये धरा में अवतार लेके जंगल जंगल भटक के रावण ला खोजे ले। नहीं तो बलवान हे गा, जगदीश्वर हे, जगतपति हे राम ह, वो नहीं, बैकुंठ तीर में कूद देतिस रावण। काबर वो एक बहुत बड़े प्रकांड पंडित रिहिस, भक्त रिहिस। बारंबार कहाय के बहुत भक्तिवान हे, ऊंचा कुल के हस रावण, बात मान जा, जा, क्षमा मांग ले प्रभु राम से, अउ माता जानकी ल ते लौटा दे। जा ओकर चरण में गिर जा, वो शरणागत हे, वो शरण में रख लिही तोला, काबर वो सब ला समान दृष्टि से देखथे। ई बात ला मंदोदरी समझाइस, बात मान जा पतिदेव, बात मान जा, पत्नी के बात ला मान जा, उही असली पति हे जे पत्नी के बात ला मानय। बारंबार कहे, बात मान जा प्रभु, ते अपने बारे में अपने कोठी रेंगथस, ते अपने बात ला मानथस, ते मोरो बात ला मान जा स्वामी। तोर छोटे छोटे लोग लइका तेकर बारे में तो सोच। दूसर के भार्या लाना ठीक नहीं हे, उचित नहीं हे। जा ते माता जानकी ला ते लौटा के आ दे प्रभु। बारंबार किहिस, लेकिन रावण नहीं माने। जान के नहीं मानिस, तेकर सेती अभिमानी किहिस। ए मेर बाबा गोस्वामी तुलसीदास लिखथे का, मृत्यु निकट आई खल तोही, लागिस अधम सिखावन मोही। लगथे बानर, तोर मृत्यु निकट आहे, तेकर कारण ते मोला सिखावत हस। तोर मृत्यु निकट आहे ता। लेकिन हनुमंत लाल जी ओला पलटवार कर दिस, उल्टा होय कहे हनुमाना, मृग भ्रम तोर प्रकट मैं जाना। हे रावण, ते मोर मृत्यु आय कहाथस, हो सकथे तोर मृत्यु आय। काबर विपरीत काले विपरीत काल में नहीं, बुद्धि काम करे बंद कर देथे। विनाश काले विपरीत बुद्धि। जब विनाश काल आथे नहीं, बुद्धि तको काम करे नहीं रहे, सोचे नहीं समझे तक चल देथे। काबर काल मंडरावत हे रावण के सर में। काकरो बात नहीं मानत हे, अउ समझइया ल उल्टा कहत हे, हे सट, हे मरकट, ते मोला सिखात हस। होय कहे हनुमाना, मति भ्रम तोर प्रकट मैं जाना। मैं जान डरेंव रावण, तोर दिमाग के संतुलन ठीक नहीं हे, तोर दिमाग ठीक से नहीं हे, ते सोचे समझे के शक्ति भूल चुके हस। तोला बार बार समझात हन, ते नहीं समझत हस, तोर शक्तिहीन हो गे हस। अब कोन समझाही? हनुमंत लाल जी महाराज। अउ हनुमान कोन हे? बोल शंकर भगवान की। 11वां रुद्र का अवतार हे गुरुजी हनुमान। भगवान भोलेनाथ, माता पार्वती की, हे भोलेनाथ, रावण ला 14 आदमी समझाइस, सब झन समझाइस, लेकिन ते ओकर गुरु हो गे, ते काबर नहीं समझाय? रावण किथे, हे पार्वती, रावण ला जे मन नहीं समझाय ना, ते मन समझाइस। मैं रावण ला जानथंव त मैं काबर समझाऊं? ओकरे अवतार आज भोलेनाथ के अवतार। अउ भोलेनाथ अवघड़ दानी देथे, सब ला बराबर देथे। अब वो परिश्रम करिस भाई रावण हा, दसों ठक सिर ला काट के चढ़ाइस त अतेक बल ला पाइस। भक्ति भजन करे राक्षस मन हा। आजकल के मनुष्य मन अगरबत्ती जलाए में ढेरियाथे। ओ समय तो राक्षस मन भक्ति करे, ओमन पैदा होय नहीं, थोड़ा रेंगे के लइक होथे त भक्ति भाव चल दे, भगवान ला प्रसन्न करे बर चल दे, भगवान से तपस्या करे, भगवान से वर मांगे बर चल दे। राक्षस रिहिस त का हो गे, लेकिन भक्ति भाव वाला रिहिस। अउ आज हमर समाज में गुरुजी भक्ति भाव के ही जरूरत हे। ये सनातन धर्म ला, एक सनातन धर्म ला ये भक्ति के ही जरूरत हे। काबर आज क्षीण होते जात हे। घर के लइका मन ला नहीं देखबे त कार्टून के बारे में पूरा नॉलेज रहिथे, लेकिन रामचरित मानस के बारे में कोई नहीं जाने। ये सनातन घर के हमन, ये बड़ा दुर्भाग्य की बात हे कि हमर लइका मन शास्त्र काला होथे, ये विमुख होते जात हे। शास्त्र पढ़े छोड़ के आनी बानी कॉमिक्स पढ़थे। ज्यादा नहीं भैया, स्कूल में नहीं पढ़ाना तो तोर कर्तव्य होथे। आज हम भारतीय अउ सनातन धर्म के घर में ना रामायण जरूर मिलही, लेकिन कइसे मिलही? कोनो लाल कपड़ा म बंधाय, कोनो पठेरा म टंगाय, ओला खोल के दे। दूसर धर्म करथे नहीं। एक मुसलमान पक्का नहीं अपन कुरान ला खोल के पढ़ही, नमाज ला पढ़ही, अपन धर्म के बारे में जानकारी रहिथे। क्रिश्चियन ला अपन धर्म के बारे में जानकारी रहिथे, लेकिन हम सनातनी हिंदू बच्चा ल धर्म के बारे में मालूम नहीं रहा। वो कब मालूम रही? जब हम बताबो ता, हम बताबो, बेटा 1 जनवरी के नवा साल नहीं आवा रे, तब जानही। त तुमन पहिली हैप्पी न्यू ईयर कहिथव, पहिली हैप्पी न्यू ईयर मनाथव, त लइका कति ले जानही? लइका ल समझाना हे, सनातन धर्म ला आगे बढ़ाना हे अउ ज्ञान के मार्ग बढ़ाना हे, तो घर में लइका ला रामायण, गीता, भागवत के शिक्षा जरूर देना चाहिए। वो संत मन के हे, ये हम हिंदू हन भैया, प्रणाम करे सिखा लइका ला। नानचक लइका होथे ना गुरुजी, प्रणाम करे सिखा, तब तो लइका बड़े बाढ़ के पाँव परही। अउ ते पहिली टाटा सिखाबे, वो बाटा ते जइसे सिखाबे, बड़े बाढ़ के तोरेच कना आही। तोर ऊपर हे, तोर लइका मन ला का शिक्षा देथव, का पढ़ाथव, ये तुहर ऊपर हे। अब ये तुही मन कर सकथव, काबर बारंबार जे रावण ला समझाइस हनुमंत लाल जी महाराज, रावण नहीं समझत हे। सुनि कपि बचन बहुत खिसियाना, बेगिन हरहु मूढ़ कर माना। हे रावण, तोर मूढ़ बुद्धि ठीक नहीं हे। बार बार समझाइस, खिसिया के समझाइस, हम नहीं मानूंगा। फिर भी रावण ना समझने वाला। सुनत निशाचर मारन धाए, सचिवन सहित विभीषण आए। जब मारने वाला रिहिस नहीं, ते मोला समझाथस कहिके दूत ला मारने वाला रिहिसे रावण हा, ततने बेर ओकर भाई विभीषण गे। अब विभीषण जाके समझाइस, भाई के कर्तव्य ल बताइस, का बताइस, अब एक भजन सुनथन, तेकर बाद समझाबो, काय समझाइस, 50 मिनट बोला। नहीं गुरुजी, मैं थोके थोक में पूरा बात पता चल जाथे, काबर एक गाना के बाद मोर 30 मिनट व्याख्यान। बोल वृंदावन बिहारी लाल की। अउ धन्यवाद देता हूँ तुंहर पारा, सोनकर पारा, जेकर लिए भाई मैं जिंदगी में रात भर जागे, तुंहर महानुभाव के दर्शन पाए बर। मैं रात भर जागे, आज रामायण कहत हंव, सुबह हो गे, अउ हो सकथे मोर दू मंच अउ बचे। मोला एकर बाद बोरिया खुर्द अउ भाटागांव तक जाना हे। काबर दू ठक अउ मंच बचे। ए विशेष कृपा हे मोर ऊपर अउ मोर मंडली ऊपर कि भगवान के विशेष कृपा हे जे मैं हमन 365 दिन में ना गुरुजी, कोनो 65 दिन खाली रात होथे। देखे हो, आज मैं पहली बार आया, यहाँ मोर पिताजी अउ कई घांव आ चुके। भाखा से कुछ फरक पड़त हे, चिन्हात हो, जान डरत हो। नहीं गा, जान डरत हो, पीछू वाला भैया मन चुप करिस पहले। ये भैंसा पड़रू जान दिस काबर, ये मया दुलार रहिथे भाटागांव भैरव नगर वाला की तरफ से, जेकर कारण आज भी सानिध्य में आज प्रातः काल सुबह सुत उठ के प्रभु के भजन गाए के मौका मिली, प्रभु के गुणगान गाए के मिली। बारंबार कहाथे, खिसिया के कहाथे रावण ला, बात मान जाने की रावण गुस्सा में कहाथे, ए मरकट ला पकड़व रे। ततने बेर विभीषण आए। अब विभीषण आ काय कहाथे, आओ एक प्यारा भजन सुनथन, फिर आगे चर्चा करबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। सियावर रामचंद्र देव की जय हो। तोरे राम कहानी हा ना। अउ मोला नीक लागे। तोरे कथा कहानी हा ना, मोरे मन ला मोहे डारे। जय हो। बोल सियावर रामचंद्र देव की जय हो। त सियान बारंबार समझावय अउ जड़ चेतन रहय, रावण नइ समझे। अउ समझा समझा थक गे। वइसने हमू मन आने जीवन में कलयुग रूपी रावण। जे पूरा शास्त्र कहत समझ जा मनुष्य, लेकिन हमन नइ समझत हन। सब मोह माया में भटकत हन। सब कहत हे, जे मंडली वाला मन आत कहत हे, सब मोह माया हे। प्रभु के भजन करो, राम के भजन करो। फिर भी मैं ये नइ कहत हंव गुरुजी, राम के भजन करो त कमंडल धर के हिमालय भाग जाओ कहिके। भजन कब हो सकथे? सबसे बड़े भजन हे गृहस्थ जीवन। गृहस्थ जीवन में भजन करा। भगवान तो जेकर लिए पैदा करे लोग लइका, बने सार्थक अउ रखा, ओकर पालन पोषण करा, लेकिन प्रभु के भजन करा। लेकिन आज ना गुरुजी सब मैं, अहंकार मेरा, वो आजकल तो चंदा देवइया मन तक, हम चंदा देन त रामायण हो, हमर चंदा दे से रामायण करवा, त तोर चंदा दे से रामायण हो जाही, तोर इच्छा से रामायण हो जाही, ओकर इच्छा होवत तब इहाँ रामायण होवत हे। ते कहा तो मैं रबी फसल के धान ला बेच के पैसा दे। त ये बता, वो धान ला कोन बनाइस? भगवान जब तक नहीं राखी ना गुरुजी, ते कतनो डीटी छींच ले, तोर एक खाड़ी धान नहीं आवय। अउ भगवान चाही नहीं, त 21 खाड़ी आ जाय। ते सोचत होबे, तोर कुछ नहीं दे गुरुजी, तुमन घमंड में रहो, मैं है, हम है, अभिमान, नाम के पीछे दौड़ाओ, नाम के पीछे दौड़ो, कोई काम के नहीं। अउ नाम के पीछे दौड़ो, काय काम आने वाला नहीं है। सरहा काया, कुछ भरेगा सरहा काया, एक साया, वो कहथे, दू ठक कान, दुकान, वाह रे तोर दुकान, एकरे सामान ला ते खुद हेर हेर के फेंक। ते सोचत होबे, मोर नाक बड़ा मिट्ठू बरोबर दिखत हे, एमा गंगा जल ला बथे देखे के मन नइ लागे। ते सोचत होबे, मैं बढ़िया बलवान हंव कहिके, हाथी कना कुश्ती खेल के देख, तोर वास्तव पता चल जाही। ये सरहा काया कुछ काम आने वाला नहीं है भैया। काम आही का? बड़ा भाग मानुष तन पावा, सुख दुर्लभ सब ग्रंथन। बड़े भाग से मनुष तन मिलथे गा। काबर नहीं कहा है, बड़ा भाग सूरा तन पावा, रोज नाली में चर चर के खावा। ओला काबर नहीं किस, ओकरो थे चार ठक गोड़, दू ठक गोड़, दू ठक हाथ। मनुष्य ल काबर किस, बड़ा भाग मानुष तन पावा, सुख दुर्लभ सब ग्रंथन गावा। काबर मनुष्य ल एकर सेती किस गुरुजी, काबर मनुष्य के में वो सोचे समझे के क्षमता हे, वो राम के गुण गाए के क्षमता हे, भजन गाए के क्षमता हे, तेकरे सेती तो भगवान एकरे सेती तो बनाइस गा। भगवान सबसे पहिली ना भैया, समासर सृष्टि ल बनाइस, सरासर जीव जंतु ल बनाइस, सब जानवर मन ला बनाइस, बेंदरा, भालू, मरकट, कीटाणु, पेड़ पौधा ल बनाइस, अब इंसान ला बनाइस। इंसान ला बोलिस, अरे बेटा इंसान, अतेक बड़ सृष्टि बनाए हंव, तेंहा नहीं सबके देख रेख करबे, त मैं काय करहूं गुरुजी? कुछ नहीं बेटा, सुत के उठबे, फोहा धमकाबे, फोहा खाबे, दौड़े जाबे, खेती किसानी करबे, अब ये समस्त जीव जंतु पोषण कर। अतना ल देखते नहीं, मनुष्य के बीपी बाढ़ गे। अतेक सारा काम, खेती किसानी करे ल कहिथस, हे ब्रह्मदेव, किसानी करे ल कहाथस, समझ आगे, मोरो कुछ कोनो सहायता करही गा? ब्रह्मदेव कहिथे, अतेक सारा जीव जंतु बनाए बेटा, जा काकरो मदद मांग ले, हाथी कना मांग ले, हाथी बोलथे, ते मोर मदद करबे भाई? हाँ, मैं तोर मदद करहूं, मैं तोर कना किसानी करहूं, त तोला काय लगही? काबर आजकल तो फोकट में कुछ नहीं हो, कुछ ना कुछ दे लगथे। आज मैं इहां आय त मैं फोकट में नहीं आय। तुमन चढ़ाहू तेन धर के। नहीं गा, आजकल आदमी फोकट में, भगवान फोकट में नहीं आवे। सबके उद्देश्य होथे, भगवान काबर अवतार लिस। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। अपन इच्छा से वो रावण ला मारे बर तेकर सेती अवतार लिस। अउ आजकल सब कुछ ना कुछ करे। हाथी ल बोलथे, भैया कुछ का लेबे, का लेबे बता दे। हाथी कहिथे, कुछ नहीं, मेरे को गेलन गेलन चारा दे देना। और क्या है? किसान कहिथे, हाथी, वो सारी जिंदगी मोर केरा के पेड़ ला काटत बीत जाही, किसानी कब करूं? नहीं बनय भाई के आगे चल दिस। उही मेर मिलिस जंगल के राजा बघवा। ते काय लेबे बघवा? बघवा कहिथे, मोला 2 किलो रोज ताजा ताजा मांस देबे। किसान कहिथे, कोन जीव ल मार के ला के दूं भाई? ए दुनिया में काकर जीव ल मार के तोला ताजा ताजा मांस दूं, नहीं बने कहिके उही मेर रोवत बइठ गे। ततने मेर गौ माता आइस, अउ गौ माता आके कहिथे, बेटा, ए बेटा, ते काबर रोवत बइठे हस रे? तोला का दुख होगे बेटा? मुड़ी ल गड़िया के बइठे हस। किसान रोते रोते कहिथे, भैया हो, दाई, मोर कना किसानी करहूं कहत हस, मोर कना कोई नहीं करत हे माँ, कोई करइया नहीं हे। गौ माता कहिथे, मोला लेग जा बेटा, ते मोला धर के लेग जा। किसान कहिथे, दाई, मैं तोर दूध पिए हंव, तोर करजा नहीं छूट सकंव, मैं तोला नहीं लेगंव। मोला नहीं लेगस बेटा, त मोर बछवा ल लेग जा, जा, ए तोर कना किसानी करही। ए दे, ई बछवा, ई गौ माता हे गा। बोल गौ मैया की। बेटा, मोर बछवा ल लेग जा, वो तोर कना किसानी करही। तैं का दे लगही माँ? बेटा, तैं ओला देबे, जेल तैं नहीं खावस, ते मोर लइका खाही। जेल तैं घर ले फेंक देबे, ते मोर लइका खाही। मोर लइका लेग जा कि देखो गौ माता की, अपन लइका सियान ला तो देख, कोन बात? केरा कुदा ल तुमन खाता फोकला ला। नहीं गुरुजी, केरा कुदा ल तुमन खाता फोकला ल ओला देथव, एचएमटी चाउर तुमन खाता भूसा ल ओला देथव। वो त्याग करे कि आज गौ माता राह राह भटकत हे, जंगली गली भटकत हे, ओकर देख रेख कोई करइया नहीं। माँ कहिथे, गौ माता कहिथे, बेटा किसान, ए रे बेटा किसान, मोला मत निकाल बेटा घर ले, मैं गौ माता, मोला मत निकाल बेटा, मैं तोला आशीर्वाद दूं, मैं आशीर्वाद दूं बेटा, मैं दूध दूं, तोर लइका पी के बलवान बनही बेटा। मोला घर ले मत निकाल, मैं गोबर दूं, तोर घर के अंगना लीपबे बेटा। मोला मत निकाल, लेकिन हम मनुष्य, हम अहंकार के भरे मनुष्य, गौ माता ला घर से बाहर निकाल देथन। हमर बहू लाय हे गोबर थोड़ी सही, हमर बहू गोबर थोड़ी सही। का? तोर बाई? कोई नहीं गा। सत्य बात हे गुरुजी, आदमी भले कह देथे, गौ हत्या बंद करो, के बस ले नहीं होय भैया। ओला अमल कर, सबसे पहली ते कुकरी हत्या ल बंद कर। बाइलर खाय के दिन छोड़ देबे, खात होही ते मन जानत होही गुरुजी। जे दिन वो छोटे ला खाय छोड़ देबे, वो दिन बड़े के ऑटोमेटिक हत्या होना बंद हो जाही। ये होथे माँ। आज भी माँ के प्रताप में हनुमंत लाल जी महाराज बारंबार समझाय, खिसिया के कहिथे का, एकदम खिसिया के कहिथे, नाय शीश करि बिनय बहुता, नीति विरुद्ध न मारहि दूता। विभीषण हाथ जोड़ के कहिथे, हे भैया, ये नीति के विरुद्ध हे, कोई भी दूत ला नहीं मारना चाहिए, काबर ये नीति अनीति हो जाही। आज दूत आए के विभीषण मंत्री कना आए, अउ मंत्री गण कना आके बड़ा समझाथे, मत मार भैया, ये दूत हे, ये दूत ला नहीं मारना चाहिए, काबर परंपरा हे। लेकिन रावण के तो काल चला गया, काल के बस में रावण कुछ समझ नहीं आथे। आन दंड कुछ करे गोसाई, सब ही कहा मंत्र भल भाई। प्रभु एला मार मत, भले कुछ दंड दे दे। त रावण हंसते हुए कथे का, कपि के ममता पुंछ पर, सबहि कहु समुझाय। तेल बोरि पट बांधि पुनि, पावक देहु लगाय। तब रावण के, अच्छा, कपि के ममता पूछ पर, कपि मन ला प्यारा पूछ होथे, त सब अपन सेना मन ला कि जा, ए कपि के पूछ म आगी लगा, त आगी लगाए बर सब रावण के वासी मन अपन अपन घर ले तेल बोरि पट बांधि पुनि, पावक देहु लगाय। सब झन अपन अपन घर ले कपड़ा तेल ला धर के आथे अउ बजरंग बली के पूछी में आग लगाए बर जाथे। आओ एक प्यारा भजन सुनबो। तान हमू मन ला। का हे, दू ठक अउ मन बचे हे। तुमन मोला असकट लागथे गा, ये 50 मिनट वाला। केहे के मन बुलाथा ना, ए दरी ना 2 घंटा के रखू। काबर 2 घंटा के कोनो छट्ठी अट्ठी फंसा भाई। छट्ठी माहू, अब मस्त 3 घंटा दम का नहीं गा, ते बने लागथे, 50 मिनट हे ना, ये भूमिका बने चल देथे। कुछ केहे नहीं रहा था ना, बत्ती बंद हो जाथे। इहाँ ना जाना, अब के बार ना संयोजन करूँ ना, त 2 घंटा करूँ। कम के भले तू मंडली के एके झन ला दे, लेकिन 2 घंटा सुन, तब मजा आथे। बोल वृंदावन बिहारी लाल की। आओ एक प्यारा सा भजन। फिर आगे गरीब घर के लइका बइठे। नहीं भैया, सेम टू सेम को तोर आवाज ला सुने नहीं, दौड़ा बात नहीं। काय आजकल दुकालू यादव जी के प्रोग्राम बहुत कम हे, जगन बाबा आजकल हमरे कना जावत हे। हमी मन लेखन वाला। तेकरे सेती नहीं, बड़े निजी रिश्ता बन गे, बहुत प्यारा से, जेकर आप वो ज्ञान दुर्गा माता आप ला भी दे भैया। आप भी एक कलाकार हो, कलाकार ना युगो युगांतर तक पूजाथे। एकरे सेती कथे का, एकरे सेती आओ एक भजन सुनथन, फिर आगे, ठीक है, नहीं गुरुजी? बोलिए राजा रामचंद्र की। आजा, आजा, आजा। रामचंद्र देव की जय हो। राम तोरे मैया। जुलुम लागे ना तोरे सुरता मन। बोल सियावर रामचंद्र देव की जय हो। बोल सियावर रामचंद्र की। नमस्ते भैया, उठ गए का? Good morning. तब बारंबार समझाए, अब पूछ बेंदरा का, बेंदरा का भैया, सब जेकर जीव के पूछ रहिथे ना, त ममता ज्यादा रहिथे। पूछे ले, देखबे बेंदरा सुतथे नहीं, पूछी ल धर के सुतथे। कुकुर देखही त अपन पूछी ल पहिली देखथे। ओ सिग्नल टावर हे ओकर मन। नहीं गा। बार बार देथे, ममता रहिथे, रावण खिसिया के कहिथे, नहीं समझा। मोला उल्टा उल्टा समझावत हे। एकर ले अच्छा एला मारा। विभीषण जी महाराज कहिथे, एला मारे से अच्छा गुरुजी। दूत के हत्या नहीं करना चाहिए, त कहिथे, काबर हत्या नहीं करना चाहिए? वो दूत हे, समझाए बर आए, राजद्रोह हे, तेकर ले अच्छा कुछ अउ सजा दे दो महाराज। आज दूसर सजा देके रावण कहिथे, एकर पूछ ला आगी लगा। कपि के ममता पूछ पर सबहि कहु समुझाय। सब झन कहाथे पूछ में ममता रहिथे कपि के। अब पूछ न भैया, सब भी पूछ तो कारण हे। एक बात के बात खुल के बतात हंव। अइसने नहीं, पहिली नहीं, पहिली बात बतात हंव, जे समय नहीं माता पार्वती बिहाव होइस नहीं, त भगवान भोलेनाथ तो लाइस अउ बर के खाल्हे बइठा, बर के खाल्हे बइठा दिस दू झन लइका। माता पार्वती कहिथे, हे भोलेनाथ, चिरई चिरगुन के तको घर हे गा, अब मोला ते ला के बर तरी बइठार दे। आय आषाढ़, सावन, भादो, अगहन, पूस, माघ, बैसाख, 12 महीना जेठ, गर्मी धूप सब में बइठे रहिथंव, मोरो बर घर तो बना देते। महूं ल घर तो रख लेते, नान नान लइका पानी में चोरो बोरो करत रहिथे, मोरो बर घर बना देते महाराज। भगवान कहिथे, ते पार्वती घर के साध मत कर, ते घर बना के बे 12 महीना में बिरला वाइट लगा ले। लेकिन नहीं, महिला मन जिद्दी होथे भाई। हमर गांव में इहां नहीं हे कोनो। वो मन जिद धरथे ना, जिद्दी धरथे, ओए होना चाहिए। मोर बर घर बना दे भोलेनाथ, घर बना दे भोलेनाथ। बार बार चिटकी, घर के साध मत कर वो, 12 महीना में कोनो छानी टूटही त खपरा लौटा ले। घर बना दे, नहीं मानंव, घर बिना नहीं मानंव। कि भोलेनाथ कहिथे विश्वकर्मा बाबा ल बुला। विश्वकर्मा भगवान आइस, कहिथे, जा रे विश्वकर्मा, तोर दाई बर घर बना दे, तोर दाई बर घर बना दे। आगे विश्वकर्मा देव ह कहिथे, का घर बनावंव, माटी के चलही, भोसा देथे, टीना के चलही, बेंदरा मन अब्बड़ कूदथे। खपरा के चलही, आहा, ओल्ड मॉडल हे। त का के चलही, चांदी के चलही, करिया जाथे। सोन के चलही, हो। सोने सोन के लंका बनइस, अउ सोने सोन के लंका ने बनइस नहीं, त रावण ला पूजा करे बर बोले। रावण पूजा करे बर आगे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय। कहिके मंत्र जपत रहिसे, ततने बेर पार्वती के नजर महल कोती। ए कोन टाल, ए कोन टाल? सीलिंग फॉल ठीक से लगा है कि नहीं? पोताई ठीक से हुआ है कि नहीं? पूजा में ना भैया, पूजा में बइठबे नहीं, महिला मन के ध्यान नहीं रहे अक्सर। वो घरे कोती देखा। पूजा में ध्यान नहीं दिस। रावण कहिथे, कुर्सी दक्षिणा पुरा दिस, हे प्रभु, मोला कुछ देना हे ना, त ये महल ला दे। कुर्सी दक्षिणा में माता पार्वती ल मांग दिस। कहिथे, वाह रे नकटा रावण, जे घर ला रहे बर मैं रहूं कहिके बनाय, ते घर ला ते मांग दे, जा। आज उही घर ला उजारे बर मैं अवतार लूं। उही भगवान भोलेनाथ बन गे बजरंग बली, अउ पूछी बन गे माता पार्वती, पूछी बन गे माता पार्वती। ती पूछी म लंका ल जरे, ओकर गलत उद्देश्य नहीं रहिस गुरुजी, आदमी सोचथे गलत। रावण हा किडनैप करके लाय रहिस कहिथे सीता माता, वो किडनैप करके नहीं लाय रहिस भैया। वो माता शीतल माँ के बरोबर समझय, दाई के बरोबर समझय, अउ दाई के, जे लइका के सर पे हाथ नहीं, नहीं, मंच में कहाथंव, कोई भी माई का लाल नहीं है जो उसका बाल भी बांका कर सके, कोई भी माई का लाल नहीं है जो उसका बाल भी बांका कर सके। लिखित सत्य है दाई के सामने। अउ ये सबले बड़े देवता का दाई के। तोला दुनिया में पूजा करे नहीं लगे भैया, जतका पूजा करना है नहीं, दाई ददा कर ले, तोला माता रानी के उपास रहे नहीं लगे। जतना पूजा करना है, दाई ददा के सेवा कर ले, तोला माता रानी के केरा चढ़ाए नहीं लगे। अपन भोभली दाई गुलू गुलू केरा खवा ले, केरा ल खाही, प्रसन्न होही, तोला आशीर्वाद। त ते हा वो माता रानी के मूर्ति में चढ़ावत, ओकर नजर पर गे पंडा के। वाह रे पंडा, चारों मुड़ा गड़ियाए झंडा, दुर्गा ठंडा होगे, धसाए अंडा। ते ओकर चक्कर में मत रह भाई, ते माता ल चुनरी चढ़ाए जात हस, जो किसी शायर ने कहा है ना, घर के दाई हा तोरे कपड़ा बिन तरसय रे, तोरे पूजा पाठ हे ढकोसला। रे भैया तोरे पूजा पाठ हे ढकोसला। घर के बहू बेटी के इज्जत नहीं तो करे रे, तोरे जंतर मंतर हावय चोचला। रे भैया तोरे जंतर मंतर हावय चोचला। ये चोचला नहीं तो का? देवानंद सोनकर पुत्र चिंताराम सोनकर गढ़सिवनी वाले भैया 21 रुपया दे हे। अउ जतना झन हे ततना झन ताली बजा दो। वो नाराज, चले एक बार प्रेम से ताली हो जाए। भैया दान दाता दे, बोले राजा रामचंद्र की। अच्छा, वो है का? जय माँ महामाया। सभी प्रकार के मार्बल ग्रेनाइट, 20 रुपया में बोला हूँ। एकर बर अउ अलग से लगे। 20 रुपया में सबो काम ला निपटावत हे लोग भैया, देख ले। नहीं गुरुजी, मजाक करत हँव। चल ले का कर, बामन बेटी अउ रामायण वाला मन ला कतनो दे दे, पूरा ही नहीं। नहीं गुरुजी। हाँ, हमर बड़े भैया शंकर सोनकर एवं देवांगन सोनकर, जय माँ महामाया। सभी प्रकार के मार्बल टाइल्स फिटिंग किया जाता है। पता है सोनकर पारा, भाटागांव, वार्ड क्रमांक 63, रायपुर, छत्तीसगढ़, गढ़सिवनी वाले। आप मन ला जो भी मार्बल टाइल्स ला लगाना होही ना, भैया ले एक बार संपर्क कर लो। नहीं, ऊंचा चल, मोरो घर लगाबे गो। देर तिल आबे। आजकल मार्बल टाइल्स भीतर चला, गुरुजी। जेती जाबे तेती टाइल्स। वो उहाँ तो मरघट्टी असन में टाइल्स लगे रहिथे। मरघट्टी में जाबे ना तो लागथे, "हे राम का रे।" मरघट्टी में जाबे तो मरे मरे के इच्छा होथे, टाइल्स मार्बल ला देख के। एकरे मन के संपर्क करू मोर सोनकर भैया ला। बोले राजा रामचंद्र की जय। त मैं कहा था ना, जतना सेवा दाई दाई, नहीं ढकोसला त आएगा। तोर दाई कपड़ा बिन तरसत हे, ते माता रानी चुनरी चढ़ात हे। तोर दाई भूखे लागन पड़े, ते माता जी केरा चढ़ात हे, काय पाप हे? कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? मैं तो मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते ही मन में ख्याल आ गया, कभी माँ बाप की सेवा किया ही नहीं, तेरे घंटा हलाने से क्या फायदा, तेरे घंटी बजाने से क्या फायदा। ते घर के दाई पानी भी नहीं मांगत, ते पानी नहीं देथस, अउ बाहर में एकदम वाटर कूलर दान करत। वाटर प्याऊ घर खोले हस, तोर घर के दाई पानी बर तरसत हे। उहू काय मतलब हे? रामायण की शिक्षा देथे। रामायण ही बताथे भैया, अउ कुछ नहीं हे। रामचरित मानस में खोल के देख ले, सात कांड हे, तेमा राम के ब्रह्महत्या करे, चार झन बेटा हे, चार झन बहू हे, एक झन ददा हे, तीन झन दाई, एक झन नक्सलाइट रावण। रामायण में कुछ हे क्या? कुछ नहीं हे, लेकिन अपन जीवन में चरितार्थ करबे ना गुरु, अपन जीवन में चरितार्थ करबे त बहुत कुछ हे। बने बने प्रेम कर ले, कौशल्या बन जबे, त्याग डाले अपन जीवन में, कैकई बन जबे, सुमिति चल जा, सुमित्रा बन जबे, दसों इंद्रिय काबू कर ले, दशरथ बन जबे, नहीं गली में बंग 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 घूमबे, सूपनखा बन जबे। गली में घुमैया काय काम हे? ये रामचरित मानस हे गुरुजी, जो युगों युगांतर तक चले आथे। एकर कहैया सुनैया पढ़ैया मन सिरा गे, लेकिन रामचरित मानस ज्यों के त्यों हे, ज्यों के त्यों हे, ज्यों के त्यों हे। ये सार्थक प्रैक्टिकल विचार, ये प्रैक्टिकल करके देख, चरितार्थ में उतार के देख। चित्र मायने नहीं रखे गुरुजी, रावण के चित्र बड़े जान, 10 मुड़ी, चरित्र नान छे, जे पाबे ते रावण ला गारी दे। राम जी चित्र छोटे रहिथे, लेकिन चरित्र बड़े। चरित्र ल बड़े रखव, चित्र में का रखव। लेकिन कभी कभी चित्र ल थको थोड़ा सुधार ले। नहीं गा, कई जगह नहीं, मैं इहे आय, ओती रामायण गाय ल आय नहीं, मोर वेशभूषा ल देखिस नहीं, कोनो छेरी चरइया हे का? मैं रामायण बइठहूं गा, त तोर बंगाली पजामा कती हे? त मैं केहेंव रामायण गाय बर बंगाली पजामा चाहिए? ड्रेस कोड होथे कहिथे। मैं जाके पेटी तबला ल ओकर मुंह में दिखा देंव। त थोड़ा चित्र तक होथे। नहीं गुरुजी, इहेच के बात ले ले, ओ मेर बइठे रहे, मन एती ओती खोजय, रामायण वाला कती हे, रामायण वाला। बइठे की, त थोड़ा चित्र भी सुधारना चाहिए। एकदम चरित्र के साथ साथ थोड़ा सा चित्र भी सुधारना चाहिए। काबर उहू महत्व हे जीवन में। एक हमर दाई के गुप्त दान 51 रुपया, बोलो इनकी श्रद्धा भक्ति की जय, इसकी कुटुंब परिवार की जय। अउ सबसे दान महादान गुप्त दान, जेला बता के नहीं दे जाय, गुप्त दान दे जाथे, वही सबसे बड़े दान होथे। ये बड़े बड़े दानी मन तो गुप्त दान के महत्व बताय। आज उही ला बारंबार, उही रावण, आज उही रावण जे महल ला मांगिस, तेला जलाय बर आज माता स्वयं पार्वती पूछी बन गे अउ ददा बन गे बजरंग बली। उही जलाय बर आज रावण के लंका में पहुंच गे। बड़ा मुस्कात हे प्रभु, होय वही जो राम रचि राखा। वइसने होथे प्रभु जी, जे ते राखथस, जो ते कहिथस। आज हो सकथे लंका के जरे के पारी आ गे। तेकरे सेती रावण ह मोर पूछी म आग लगावत हे। बारंबार कहत हे, आज मोर पूछी म आग लगावत हे। पूछहीन बारन तहाँ जाई, तब सठ निज नाथहि न आई। भुवनेश्वर सोनकर भैया हमर अदर कचर मंडली ला 51 रुपए समर्पित करे हे। बोले राजा रामचंद्र की। एक बार प्रेम से ताली हो जाए दानदाता के लिए। बारंबार पूछी, रावण घमंड से, अहंकार से कहाथे, एकर पूछ ला जला। अउ पूछ ला जलाबे नहीं, तभे काम के नहीं, कोई काम के नहीं। वो तो पता चलना चाहिए, जे महिमा गाथे, जे अतेक बड़ बखान करत हे, मोला समझावत हे। पूछहीन देखही बानर ला तो ओकर मालिक के का दशा होही? जेकर पूछ नहीं हे ते मालिक के का दशा होही? आज उहू तो पता चलना चाहिए कि पूछहीन बानर तहाँ जाई, तब सठ निज नाथहि न आई। जिनके किन्हि बहुत बढ़ाई, देखौं मैं तिनके प्रभुताई। आज जे जेकर अतना बड़ाई करथे, वो राम के बड़ाई करथे। आज वो जगदीश्वर के बड़ाई करत हे, महूं देखथंव, पूछहीन बानर ला देखथे काय करथे। रावण ला अहंकार अउ घमंड कूट कूट के हो गे रिहिसे। अउ घमंड जब उठे भैया, समझ जाना चाहिए कि तोर काल के गाल के बस में हस, तोर अंदर घमंड आगे तो समझ जाते हैं, तो ज्यादा दिन सर्वनाश हे। ते ज्यादा दिन के नहीं हे, तोर सर्वनाश होना चाहिए। जहां अहम आइस जिंदगी में, घमंड हे, चाहे किसी भी रूप में, घमंड नहीं करना। धन के लिए ना घमंड करो, ना पुत्र के लिए ना घमंड करो। ते सोचत होबे, पुत्र मोरे, परिवार मोरे, घर मोरे, द्वार मोरे, सगा मोरे, सोदर मोरे, रबी फसल के धान मोरे, कुछ नहीं है भैया, कोई तोर हाथ आने वाला नहीं है। मरे के बेरा नहीं फेंकथे नहीं गा, लाई अउ पैसा ला। राम नाम सत्य है। लाई फेंकथे नहीं, काबर फेंकथे पैसा ला? रे मनुष्य, जी पैसा अउ अन्न के पीछे ते दौड़े, तोर दम हे त उठा दिखा एक ठक बीजा ला। तोर में दम हे त हेर के दिखा। ते जी बर, जमीन जायदाद बर, जे पुत्र बर ते मरे, आज वो लइका मन तोला कुछ साथ नहीं देवे भैया। पुत्र के साथ सिर्फ अग्निदान तक, पत्नी के साथ सिर्फ मकान तक, परिवार वाला के साथ शमशान तक, और केवल प्रभु के धाम, वो परम धाम तक, वो परम धाम तक, वो परम धाम तक। राम के नाम काम आही। ते सोचत होबे मोर घर के बाई काम आही। घर के बाई के तो मरे के बेरा पंचामृत भी आथे बाबा, मरबे त जानबे। मैं नहीं कहत हंव मर जा कहिके, मरे के बेरा जानबे, मुंह टेढ़ गए। पंचामृत भी आथे। कोनो डोकरा ल कप तेले तेल दही पियाही। गरम गरम पिया, बने सस हो जाही। तब ले खट्टा पिया। अउ घर के बाई अउ पांच चम्मच पियाही। हे जोड़ी, मैं तोर दुख ला नहीं देख सकंव जोड़ी। ते नशा म आवा, तोर चखना ल मैं धमकावंव। तोर दुख ला नहीं देख सकंव जोड़ी। मोर डहर ले अउ पांच चम्मच पिया। ओकर का दुख हे वो? वो खटिया में खर्राटा पड़े। तो ये कही ओकर डायपर ला चेंज नहीं कर सकत। बोल वृंदावन बिहारी लाल की। अब आजकल धन तो डायपर बना दे गुरुजी। वो डायपर तो भैया हमर जमाना में कहाँ रहिस गा? न तुंहर जमाना में रहिस, न हमरो जमाना में नहीं रहिस। हमर दाई झोला खटिया में सुता दे। खेत चल देवा करावल। उही ताय फिंटा। नीचे में टप ला मढ़ा दे। आजकल के मन तो डायपर पहिना के भवानीपुर ले मुक्तांगन ले के। अब उही ओतने सांझ के लौटथे नहीं, ततने बेर मितानी ना। अब वो तौलिस, मैं अंडा खाय ल कहेंव त आधा किलो बाढ़ गे ना। वो फ्रिज में अंडा नहीं बाढ़े, ते वो लइका बाढ़े। वो दिन भर के सकलाय डायपर में ते आधा किलो बाढ़े। बोल वृंदावन बिहारी लाल की। तागा सब समझथे गुरुजी, आज उही माया के दृष्टि हे। माया ला हटाबे तब राम मिलही, अउ राम अइसे नहीं मिलने वाला, बिलगे लगही। तड़पिस मीरा ह, तड़पिस सबरी ह, सबरी बारंबार रोइस, हे प्रभु, बारंबार रोइस सबरी ह, रोवत जाए, प्रभु मोर कुटिया में तो आ जा। भगवान ला प्रेम से बुलाई, तेकरे घर भगवान, ओकर घर बोइर खाई। वो बोइर खाई जेन प्रदर्शन के कोई छिलका नहीं दिसे, न कामना के कोई गुठली नहीं दिसे, ते बोइर ला खाई। केवट जी महाराज रोवत बइठे रहय, प्रभु मोर टूटहा डोंगा म कोन आही प्रभु? भगवान ओकरे टूटहा डोंगा म गे, उही डोंगा म पार लगे। मीरा चल दिस, सूर चल दिस, कबीरा चल दिस। आज जगह जगह संत बड़े बड़े ज्ञानी मन चल दिस, वो राम के नाम के कारण ही चल दिस। उही राम के नाम ला ना रावण ला बतावत, समझ जा गुरुजी, समझ जा, रावण बड़ा ज्ञानी हे, लेकिन रावण ना समझते हुए प्रभु हनुमंत लाल जी महाराज के पुच्छ में आगी ढीले हे। आओ एक भजन सुनथन, फिर आगे चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की। हेलो, चेक। चतुर्भुजी महिला मानस मंडली सकरी कोरासी मंडली संचालक से निवेदन, अपनी तैयारी यदि हो गई हो तो कृपया सूचित करें। चलिएगा। लो एक अंतिम भजन। काय बहुत सारा मंडली हे, आप ओकरो मन श्रीमुखवाणी से राम कथा सुनू। आव एक अंतिम भजन, फिर इस मंच से सादर विदाई लेबो। मोर बोली बखत, मोर व्याख्यान से मैं कुछ उटपुटांग।